माल प्रखंड कर मानाबाड़ी चा बागान में एक कर बाद एक लगातार चीता बाघ पिंजरा में फंसते, जेकर से आम जन जीवन कर लागिन चिंता कर विषय बन जाए। इकर से पहले दुगो चिताबाघ मानाबाड़ी से उद्धार करल जाय चुके। इकरे बाद आज शनिचर के फिर से मानाबाड़ी चाय बागान कर फैक्ट्री सामने 4 नंबर सेक्शन में लगाल एगो पिंजरा में चिताबाघ फंसलक। इसन एक कर बाद एक चिताबाघ फंसे से स्थानीय वासी मन दहशत में आहाई, साथ ही और भी चिताबाघ बगान में आहे और उके देखल जाहे कही के स्थानीय वासी मन जनालाई। चिताबाघ कर पिंजरा में फंसे कर बात सुनते ही अब्दुल मन कर भीड़ उमड़ पड़लक। बाद में वन विभाग के सूचना देवे कर बाद वन विभाग द्वारा चिताबाघ के उद्धार करल गेलक।